जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपूण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फळीपणापासून. मिस्टर मॅथ्यू चॅप्टर 11 वर्स 28 कष्ट न्हू तुम्ही मुजेशी या म्हज्या मोगाचे न्हू आमी कष्टावन ह्या सुवातेर आयल्या. आज एका मनाची जावन ह्या सगळो दीस त्या वताक आमी त्या जेजूची आराधना करना आसां. ह्या वतान त्या घामान धगान आमी त्या सोम्या मुखार हजर जाल्या. तो काकुळदार म्हज्या मोगाचे न्हू काकुळदार तो मॅथ्यू 11:28-29 म्हणटा की तो काकुळदार जावन आसा आनी काकू ती हर एक वेळा तो आपली काकू देवोंक तयार आसा. आज तसल्या सोम्याक आमच्या जिवितान आज आपोवया स्वागत करया म्हज्या मोगाचे न्हू. आमचे कश्ट ताच्या हातान दिवया. आमचे दूख आमची खंत आमची बेजाराय आमची इराराय संपूर्ण त्या जेजूच्या हातान समर्पित करया आणि मागया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मार्फत आमची मात्र नाही आणि सगळ्या संसारात कष्ट जाल्या दुकान असल्या रिणान असल्या भुरग्यांची देणे प्राप्त जायनातल्या काळसरान डायव्हर्सचे आज विंगडपणाची वीक वंपून देवसरान विंगड केल्ल्या हर एकल्या कुटुंबाची काकूत कर म्हणून या आंगारा जर हजर असल्या या हर एकले बाबणे उला मारता जाला खंडी जावन तो जेजू आम्हा सर्वांचेर आज काकूत देवयतलोस. दोन्ही हात नीट वयर बारया नीट वयर बारया की तो हात आमच्या प्राचीत जावन आसा म्हज्या मोगाचे न्हू मोठो प्राचीत जावन आसा. वेताना तुम्ही समाधानान तुमच्या घरा पाठी वेतलात सुमेची वर्ती सगळं तुम्ही आज अनुभव करून येतलात. मॅथ्यू 11:20 कष्ट जालें न्हू दुकान असलें न्हू आज तुम्ही मुजेशी या आमचे कष्ट दुख इराराय बेजाराय हसकत घेवन ते जेजू लागीं आयल्या. तो जेजू आमकां कोणाकी खाली हातान पाठी धाडचोच ना. आज माग्या युट्यूबार लाईव्ह पळयतल्या हर एकले भाव भयणी तुम्ही ह्या सुवातेर भिकारनगट्या मागण्यान आराधना तुम्ही ह्या सुवातेर हजर आसात. सोमेची सकत आणि पदवी तुमच्या जिवितान देवन येऊन दी. सगळे उण्या पावन हसकत काय तुमकां सोडून वचून दी. सगळे इराराय बेजाराय तुमचे जावन पयस करून दे म्हणून परत ते फुडें सांगाता म्हणून वडा ताळान म्हणे आमी जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपूण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फळीपणापासून. मानसो मिस्टर माग्या म्हज्या मोगाचे न्हू प्रत्येक तरान जेरोमिया चॅप्टर 32 वर्स 27 म्हणटा की हांव सर्वेस पोर सगळ्या मनशाक वळसो देव म्हाका कित्याक साध्य आसा. लूक 1:37 देवाक साध्य म्हणलें कितेंच ना. ह्या पंचव्या खणान माग्या हर एक आमचे समस्यो इराराय बेजाराय हसकत काय उण्या पावन सगळं आम्ही जेजूच्या समर्पण दिव्या. ताची दैवी सकत आमच्या कुडीचे विश्वने वळून येऊन दी. सगळे उण्या पावन हसकत काय आमकां सोड नसून दी. खंत बेजार आमकां सोड नसून दी. आज आम्ही खंयचे समस्या घेऊन येयला माग्या प्रत्येक आमच्या पवित्र सभे खातीर माग्या भाग्यवान पापसाहेबा खातीर सगळ्या कार्डिनलां खातीर आर्च बिस्पां खातीर बेस्पां खातीर याजकां खातीर धर्मभयणां खातीर डेकन्सां खातीर मात्र नाही आज मागे सगळ्या सेमिनरी शिक्षा ब्रदर्सांक सुमेच्या समर्पित कर. प्रत्येक हांगा आयिल्ल्या हर एकले हजारो भाव भयणां तुमची कुटुंबां तुमच्या घराबे तुमची पेटिशनां तुमचे मागणे जे कितें मागूंक आयला सगळे जेजूच्या तन आमी उबारया. सुमेची अगणित काकूत ताची कृपा आम्हा सर्वांचेर आमचे देवून येऊन दी. आज वळवळतल्या हर एक लोकांक
जेजूच्या हातान समर्पित कर दोन्ही हात परताने पडे वयर उभारया आणि जण एकले हे सगळे गरजो जेजूच्या हातान समर्पित सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमरा आमची आणि सगळ्या संसाराची दोन्ही काकुळत आमचे कर. हात आम्ही वैर भारी आमच्या मुखाच्या आवळा माग्या आम्ही प्रत्येक तरह सुमेच्या गणित काकूत आमच्या देवने चित्र माग्या प्रत्येक तरह या वेळाला माग्या आमच्या मोतीक समाधान मिळ चित्र माग्या आमचे सगळे उण्या पण असकत का जेजू पैस करून दे. प्रत्येक तर उतार देवाच्या म्हणटा की साम चॅप्टर 68 वर्स 19 म्हणटा की सदैव जाऊन सर्वेस्पोर दिसान देश आमचो भारतो वमयता कित्या देव आमचो सोडवंदा आमचो देव तारण असो देव सर्वेस्पोर देव आमकां मरणांतले निवारता. ह्या वेळा माग्या म्हज्या मगाच्यान आमच्या सगळ्या समस्येतावन सगळ्या इरारतावन सगळ्या कश्टातावन सगळ्या अस्कत कायतावन तस जेजू आमकां सुटका आनी सोडवण लाभून दी. ताची अगणी सगत आमच्या जिवितान देवने चित्र माग्या हालेलुया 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 शबाद्र मारी हालेलुया जेजूला आमच्या दिष्टकांचा म्हज्या मुखाची आवळा प्रत्येक तरी ह्या जाग मागतल्याच्या सगळ्या पिढी आसता खातीर मागया म्हज्या मुखाच्यान कोण आयसीयूंत आसात वेंटिलेटर आसा मरणाच्या तणेर आसा लास्ट स्टेजीर आसात मागया हांगा सगळे ह्या जाग आमी सुम्या खातीर मागतल्यात. प्रत्येक त्या सगळ्या पिडेंत हांगा कितलीं जाणां तुमी कॅन्सरांत आयलात किडनी डायलिसीस आसा तुमकां जांफ्रो आज हार्टांत ब्लॉक आसा म्हणला ओपन हार्ट सर्जरी करची म्हणला जांफ्रो आज किडनीत आनी खंयची समस्या आसा लिव्हराची समस्या आसा जांफ्रो डॉक्टरान डाऊट म्हणून रिपोर्ट दिला जांफ्रो आज डिस्काची समस्या आसा स्पॉन्डलायटीस प्रॉब्लेम आसा आज ते शिरांनी बोळना घटायना आज चलोंक जायना विंगाड पिडा तुज्या कुडीच्या विशयान काम करता आसा जांफ्रो वेळा मागया आमी विशेष रितीन सोम्याची काकूत कृपा सकत आम्हा सर्वांच्या जिवितान आमच्या देवान येवन ह्या वेळा येवकरिस्तांतल्या जेजूची सगळ्या 38 वर्सां ताळा दिगन आसता व्यक्तीक जेजून आपडले वय जाल्यार 18 वर्सां देवसराच्या बंदकणीत पिडेन वळवळतल्या त्या स्त्रीक जेजून आपडली वय जाल्यार 12 वर्सां रक्तस्रावाच्या पिडेन वळवळतल्या त्या स्त्रीक जेजून आपडले वय जाल्यार तस्सो जेजू ह्या उंड्याच्या रुपार आमच्या मध्ये हजार आसा म्हज्या मोगाचे न्हू आमचे सगळे पिडा आमचे अस्कत काय म्हण्या पण जेजू मुखार उबारया दोन्ही हात आमचे जेजू मुखार उबारया. प्रत्येक तर ह्या जाग मागता आसतना आमी मागया आमी खंय पिडा आसा ती सुवात जेजू मुखार उबारया. सोम्याची काकूत आमच्या कुडीच्या विश्वाने देवन चित्र मागया वेळा. सर्वेस्परा देवा आमी तुका अर्गां तुवें आमकां तुजी भुरगीं जावन हांगासर आपोवन हाडलेल्या आज प्रत्येक जावन आमी पातयेवन आयले हांव जेजू तूं हांगासर खरोच हजर आसाय. आज प्रत्येक जावन हांगासर आसच्या हजारो लोकांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी मागता. प्रत्येक जावन सबार रितींनी पिडेन कश्टान हांगासर आयल्यात त्या लोकांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. जावंक बरो कुडीच्या मतीच्या हेर खंयच्याय रितीन ती कश्टान आसात
खंयच्याय रितीचे पिडेन तांकां बरवसो ना म्हणा डॉक्टरांनी बरवसो सांडला जाल्यार वैजांतलो व्हरतो वयस तूं हांगासर आसाय तुजे हरशी ती आयल्यान जावंक बरो कुडीचे खंयच्याय समस्या आसात सोसूंक जायना तसली दूख आसा सबार रितीने कश्टोन आसात त्या समेस्त तांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल समेस्त तांकां आपूट जेजू आनी तांकां आपूण बरें कर म्हणून आमी मागता कित्याक म्हळ्यार तुज्या परगट जिणयेन सबार जाणांची पातकां बगसून तांकां तुवें गुण केल्लीं आज तुजे कडेन मागोन आसचे समेस्त तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल कालतेपणी ती हांगासर मागोन आसात तांकां आपड तांकां सर्प वायटा विघ्नांतले राखोन व्हर आनी पिडेशिड्यांतले गुण कर म्हणून तुजे कडेन परतून मागता दोन्ही आमचे हात म्हज्या मोगाच्यान जेजू मुखार वयर उबारा खंय पिडा आसा खंय गांठ आसा जांफ्रो खंय स्पॉन्डलायटीस पिडा आसा जांफ्रो आनी खंयची पिडा आसा जेजू मुखार उबाऱ्या वेळा त्या समया साथ दी म्हणलें कांयच ना जरामे चॅप्टर 17 वर्स 14 म्हणटा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सगळे वडा ताळार म्हणया वेळा वडा ताळार म्हणया कित्याक म्हळ्यार खंयची जांफ्र तुका उबा रावंक जायना चलोवंक जायना ह्या वेळेस शिरेन बोळना हाडांनी घटायना बोळना नेट्ट दोनी हात वयर बरें दोनी भुजां तुमची दुखता दोनी भुजां दुखता जेजूच्या नांवान वयर उबा वेळा जेजूच्या मुखार दोनी भुजां दुखता जाल्यार ती भुजां जेजूच्या मुखार समर्पीत करा दोनी हात वयर उबार म्हणा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी बरो जातलो कंटिन्यू म्हणा वेळा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो वडा ताळा सगळे काय पिडा आसा ते हात मागाय वेळा समेची दैवी सगळे कोणी जेवी वळरो जे वेळा कोणा हात वयर बरा वेळा सर्वेस्परा उबे राव नीट उबे राव म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो कोणा शिरोची अस्पताळ आसा आनी हांव बरो जातलो कोणाचे पाय कापता उबे राव वेळा जेजूच्या नामात बरो कर आनी हांव बरो दैवी सगळे तुमचे वळरो जे वेळा बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सगळे वडा ताळा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो सगळे वडा ताळा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो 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 हालेलुया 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 समेची दैवी सकतान बकर म्हणे जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाका तुका म्हाका तुका गोपांत आपल्या जेजू आपयता जेजू आपयता दोनी हात जेजू मुखार उबार म्हणया वेळा जेजू आपयता दोनी हात जेजू मुखार हाडया तो जेजू म्हाका तुका आपयता आयचे दिसा सगळे समस्या तो म्हाका तुका सुटकाला आपयता ताच्या लागीं आयिल्ली खंयचीच पिडे आसता खाली हातान पाटी वचूंक ना भुकेल्या लोकांक ताणें जेवण दिलें तानेल्ल्यांक ताणें उदक दिलें प्रत्येक सासणी 20 जाण एकला ताणें फावो केले तस जेजू ह्या उंड्याचेर पण आमच्या मदें हजर आसा जाण एकले सांगात म्हणून म्हणे जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाका तुका म्हाका गोमांत आपल्या गोपांत आपल्या जेजू आपयता जेजू आपयता जाण एकले सांगात म्हणून जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाका तुका म्हाका तुका गोपांत आपल्या गोपांत आपल्या जेजू आपयता दुःख आमची तो बुसता दुःखांची पुस्ता धैर्यान आमकां भरता दुःख आमची बुसता दुःखां आमची पुस्ता धैर्यान तो आज आमकां भरता
तक्षण जेजू तक्षण जेजू लागी असा लागी असता खंयच्याय घडये खंयच्याय घडी उलो दिल्या रे उलो दिल्या तक्षण जेजू तक्षण जेजू लागी असा लागी असता आणि हात वयर म्हणा जेजू आपयता आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाकाच तुका म्हाकाच तुका कृपान जेजू आपयता एकडे म्हज्या मगाच्यान आमचो हात आमच्या काळजा दवरया वळा मागया प्रत्येक आमचे कश्ट दुख आमचे इरार बेजारी जेजू मुखार उबारया जावं फॉर विजाचे समस्या आसा जावं फॉर रिणांत आसा तुमी कोणाकी रीण दिला ते पयशे फाटी मेळा एवढे आज तुमच्या खातीर मागतलो जावं फॉर लाखांनी करोडांनी पयशे तुमच्या भायर आसात आज खंती तुमी ह्या सुवातेर आयलात विजा ट्रायकन थकोन गेलात तुमी जावं फॉर तुमी पयशे बांदला जावं फॉर अजुनी विजा येवनात प्रत्येक तर आज टेन्शनार आसा तुमी मागया हे समस्येतून जेजू परिहार लाभोवन दी प्रत्येक तर सगळं संकटातून जेजू सुटका लाभोवन दी आज फावो ते वेळा तुमकां फावो ते काम तो जेजू फावो करून दी प्रत्येक आयजाय 45 वर्स 2 and 3 म्हणटा की हांवच तुज्या मुखल्यान वेतालो दोंगर समताल करतालो आज तुम्ही सगळे कामाचे प्रॉब्लेम्स विजाचे प्रॉब्लेम्स रिणाचे प्रॉब्लेम्स मात्र नाही हर एक गरजो जेजू मुखार उबार आहे वेळा जावं फॉर कोर्टान केस आसा ती केस मुक्त ना आणखी वडणत आसा तुम्ही थकोन गेलात पैसे बोर लॉयरात थकोन गेलात तुम्ही सगळ्या समस्येत तसोच जो परिहार लाभोवन दी सगळं संकटातून सुटका लाभोवन दी आज मागया आम्ही जण एकले हजारो लोक एकूटाम जर मागता असताना या कष्टातून जेजू परिहार लाभोवन दी या सगळ्या अनवरातून जेजू सुटका लाभोवन दी वेळा या जाग्या वेळा सगळ्या या विनवणे खातीर मागतालो सर्वेस्वरा देवा तुझ्या शिसांनी तुका म्हणलें सोम्या आमी कोणा सरशी वचूं तुजे लागीं आसात उतरां जिविताची आज आमी तुजे सरशी आयले हांव सबार रितीन कश्टान आमी आसाव जावं बरो आमकां रिणाचे समस्या आसात जावं बऱ्या बऱ्या कामाच्या सोदनेर आमी आसाव जावं बरो आमच्या विजाचे समस्या आसात इंटरव्यूचे समस्या आसात हेर सबार रितीन आमचे पयशे खंयसरी शिरकल्यात रीण आसा आमकां आमचे तावन पयशे घेतल्याने आमकां मोस केला असली सबार रीतीची आमची कष्ट घेवन आर्थीक परिस्थिती घेवन आमचे आर्थीक संदिग्ध घेवन आमी तुजे मुखार आयल्या सर्वेस्वरा आज प्रत्येक जाण हांगासर आसता सोमेश तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल हेर खंय परिहार मेळनासतना आज तुजे मुखार येवन ती मागणे करनासात तांकां जाय अशी सक्कड तुजे कृपेन तांकां फावो कर ना म्हणनाका कित्याक म्हळ्यार तूं जावन आसाय तांचो बरवसो तूं जावन आसाय तांचो आदार आनी हेच पत्तीन हांगासर रावन मागणे करनासचे तांच्या खालच्या जिणयेचेर तूं तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी प्रत्येक जाण मागता आमी सगळ्यांनी मागले आमकां तुजेच दयेन फावो कर सर्वेस्वरा हात आमचे वयर उबार या म्हज्या मुखाच्या वेळा सगळे आमचे कितें विनवणी घेवन येयला हे सगळे जेजूच्या मुखार उबार या सोमेची सकत आम्हा सर्वांचे दिवनी तोच जेजू आमच्या दोळांत ते तुका पुसून काडूं दी आज कश्टान आमी आयल्या रिणान आमी आयल्या घर ना भाड्याच्या घरांत जावं फ्रो आज खंय परिहार करूं जेजू एकलोच साध्य आसा म्हज्या मुखाच्यान आज सगळे आमचे कश्ट जेजू मुखार उबार या आनी ते जेजूक उलो मारया वेळार उलो मारया जेजू मुझे दाय कय कष्ट तो परिहार कर जेजू समज जागो सेल जायचे इवन फ्लॅट सेल जायचे पेपर सारखी नात कितले दिसात एजंटा दन थकोन गेलात आज रसल्या रसना उलो मारया जणकले हालेलुया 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 आराधना तुका जेजू जेजू सगळ्या समस्यांना सुटला पाहिजे जेजू तुझे दया दिसच्या पुण्याच्या लाय जेजू या कष्टाला सुटला पाहिजे जेजू तुझ्या स्पिरिटान होस आमचे दोन्ही हात उगत्या धरी आमच्या मागच्या मागया पवित्र दैवी सगत आम्हा सर्वांचेर आमचे देवने चित्र मागया हे पवित्र आत्मे आमचे देवने तुझ्या देण्यान भर तुझ्या फळान भर तुझ्या सक्तेन भर म्हणून मागया हर एक गरज आम्ही जेजू मुखार उबारया आमच्या मोदीक समाधान मेळोवन दी दादोसकाय मेळोवन दी आमचे प्रत्येक तरान आमचे सगळे कष्ट आमकां सोड नसू दी समाधानाचो पवित्र आत्मा आमचे देवाने जॉन 16:13 तसो पवित्र आत्मा आज आमकां वाट दाखोवन दी राखोवन दी सांबाळून द्या वेळा दोन्ही हात आमचे उक्ते धरी मागया वेळा पवित्र
आमचेर तूं देवून ये पवित्रज्ञा पवित्रात्म्या पवित्रज्ञा आमचेर तूं देवून ये सगळे सांगता म्हणून या पवित्रात्म्या पवित्रज्ञा पवित्रज्ञा सगळे सांगता मिळून आमचेर तूं देवून ये पवित्रात्म्या पवित्रज्ञा पवित्रात्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवून ये पवित्रात्म्या सगळे सांगता मिळून पवित्रज्ञा पवित्रात्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवून ये पवित्रात्म्या पवित्रज्ञा पवित्रात्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवून ये दोन्ही हात वैर बरवण्या पवित्रात्म्या पवित्रज्ञा पवित्रात्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं वडातला देवून मागच्या वडा हरस्कत आम्हाला सोडणं सुधी दैवी सगळं आमच्या देवाने होती भलायकी आम्हाला लाभोदी होती समाधान लाभोदी रातची बरी नींद पडू द्यायच्या दिवसा या पहिल्या दिवसाच्या वृत्तीने जेसू आम्हाला समाधानाचे देण्या भाऊ करू द्यायच्या दिवसा दैवी कृपा आमच्या वळवून द्या वडा सगळं वडातला आमचे तूं देवून ये पवित्रात्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवून ये वडातला म्हणूया पवित्रात्म्या पवित्रज्ञा दैवी सगळं आमच्या वळवून दे म्हणजे मगाच्या वाक्या आमचेर तूं देवून ये पवित्रात्म्या पवित्रज्ञा पवित्रात्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवून हालेलुया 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 वडातला वाक्या समेचे सगळं आमच्या वळवून दे वडा समेचे मध्ये आमच्या वळवून दे येसू या संतांना मग बोर जेसू आणि हात वळवून वडा भौतिक समाधान मिळवून दे गटाय मिळवून दे बोर मिळवून दे हरी पिडा हरी असतात काय हर असमता हरी हराय या सुसवाते येशूच्या नावात आमचा सगळा सुटका मिळवून दे वडा आशीर्वाद आमच्या वळवून दे वडा हालेलुया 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 परतून हात आमचे नीट वयर उभा राहा कोणा उभे रावंक जायना उभे रावा कोणा बागवंक जायना एक बडी बागवून पळय जेजूच्या नांवान सकत वळून देवळा नीट वयर उभा राहा नीट दोन्ही हात नीट उभा राहा उभे रावा
तुमच्या शिरांनी जेजू बोळला मोदी तुमच्या हाडांनी जेजू घटायला मोदी आवळा जावं फॉर हाय शुगर ब्लड प्रेशर जावं फॉर लिव्हराच्या समस्या किडनीच्या समस्या स्तुती करा आम्ही हांगा म्हणचे ना तुम्ही स्तुती करा वाडा तळा जेजू गुलो मारा जेजू जेजू म्हणते रावा जेजू जेजू वाडा तळान जेजू जेजू म्हणा जेजू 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 आमच्या कुडीक बरी भलायकी लाभय जेजू जेजू आम्ही खंती नासता जेजू जेजू आम्ही कष्ट वडा तळान स्तुती करा सगळे जेजू आमकां आपोड जेजू जेजू आमकां आपोड जेजू जेजू तुजी सकत आमच्या कुडीचे विश्वान वळोवन होती जेजू तुझी पदवी दिवन वडा तळान स्तुती वडा तळ उलो मारा जेजू सगळे सांगाता म्हणून सगळे दोन्ही हात आमच्या वयर बारे तोंड आमच्या उक्तेकान स्तुती करा वळा कंटिन्यू थांबा नासतना स्तुती करा थांबा नासतना स्तुती करा जेजू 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 सांगा म्हणा जेजू जेजू उला मारा जेजू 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 सगळे सांगा म्हणून Acts of Apostles chapter 2 verse 21 सगळे म्हणा जेजू समयाचे उला मारतात हर एकला सुटका सडवण सगळे सांगा म्हणा जेजू जेजू सगळे तांडुक स्तुती करा सांगा जेजू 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 रोमन्स चॅप्टर 10 वर्स 13 समयाचे उला मारताला जाणकला सुटका सडवण बाचे म्हणा जेजू वडा तळान जेजू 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 वडा तळा म्हणा जेजू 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 जाणकले सांगता म्हणून जेजू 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 हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. म्हज्या मोगाचें समयाची सकत आमच्या कुडीच्या विशयान वळोवन येते आसली आनी तोच जेजू सबाराक आमकां बऱ्यापण लाभून आसा कित्याक तो विस्वास ताच्या थंय एक जावया ताच्या थंय बळवून जावया आमी आमच्या सगळे समस्ये ताच्या मगर उबारया परत एक पिट्या क्रेचे वेळार निमाण्या बेसांवाची सगळे कोणा दिमी घालून जाता ती दिमी घाला कोणा दिमी घालून जायना होणना कोणी कॅन्सर पिडेस्त आसा जाल्यार मुखार या कोणी कॅन्सर पिडेस्त आसा जाल्यार तुमकां विशेष मागणी करूंक जाय मुखार येया भुरग्यांक आनी तरणाट्यांक आज माग्या विशेष रितीन तुमी दिमी घाला जावं फुड्या वेळार प्रत्येक तर कितलो दिमी घालूंक जायना आज ट्राय करा जेजून तुज्या पांयाचे काटीन बॉल लाभयला तुज्या शिरान तेणें बॉल लाभयला फाल्यां तुमी टेस्टमनी ह्या सुवातेर जातल्या प्रत्येक दोनी हात आमचे वयर बारया म्हणजे मगच्यान कॅन्सर पिडेस्त तांकां थोडी मुखार आयला तांच्या खातीर माग्या भुरग्यां खातीर आनी तरणाट्या खातीर माग्या दोनी हात आमचे निट्ट वयर बारया तरणाट्या खातीर भुरग्यां खातीर माग्या समेची दैवीक सगत भुरग्यांचेर आनी तरणाट्याच्या वळणुचे खातीर माग्या प्रत्येक तरां भुरग्यांचेर आनी तरणाट्याचेर ह्या मागता आसतना आनी थोडी कॅन्सर पिडेस्त तांकां आसा तांच्या खातीर माग्या आमी सगळ्या भुरग्यांक तरणाट्यांक समेचे ते समर्पीत करया समेची दैवीक सकत जण एकला तरणाट्याच्या भुरग्यांची देवन दी हांगा कॅन्सर पिडेस्तांक समेच्या समर्पीत कर माग्या वेळा सर्वेस्परा देवा तुवें आमकां आपयलां हर एकल्याक तुजीं भुरगीं जावन तुवें सांगलें ल्हाना भुरग्यांक म्हजे जरशी येवंक सोडा सर्गींचेर आसतांचें सकट आमी तुजीं भुरगीं आज हांगासर आसा प्रत्येक जावन मागता आमी हांगासर मुखार तुज्या मुखार आयिल्ल्या समेस्त पिडेस्तां खातीर प्रत्येक जावन कॅन्सर पिडेन कश्ट नासच्या समेस्त पिडेस्तांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी मागता हांगा जावन तुजी ती पवित्र सकत तांचेर वळय म्हणून आमी मागता सर्वेस्परा देवा तशेंच मागता आमी हांगासर आसच्या समेस्त भुरग्यांचेर आनी तरणाट्यांचेर तुजी बेसांवां घाल म्हणून मागता तुज्या पवित्रत्मेच्या कुरपेन आनी देण्यानी तांकां नेटय बरो फुडार तांकां फाव जावन दी बरी मत जाणवाय गिन्यान तांकां फाव कर म्हणून आमी मागता जावं बरो खंयच्याय रितीनी खंयच्याय वस्तूंक खंयच्याय संगतीक ती अडिक्ट जाल्यात तांचे न्हू तांकां सुटका लाभय म्हणून आमी मागता आमी हांगासर आमच्या समेस्त पासून खंयच्याय रितीन आमी कश्ट नासल्यार खंयच्याय रितीचे बंदडेन आमी आसल्यार आमकां समेस्तांक तुज्या अमोलीक रक्तान धुवन नितळ कर भलायकी दी भोगसाणें दी म्हणून आमी तुजे कडेन परतून मागता हालेलुया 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 Hallelujah. Hallelujah. हालेलुया Hallelujah. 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 हालेलुया हालेलुया हालेलुया
निमाणे गीत घेऊया आम्ही सक्रमचे निमाणे बसावा. Yediaoda sacramenta sarstanaman kruya purvilyakya rupa badlat navyariti adharya Salvan vecha askat vishvyam Bhavartache baldivyam Zashe bapak tashe putan Ullasani stutizam Sasna eka taळ्यात हसीता तुका दोघांच्या स्पिरितात समसमी नावार्ता प्रार्थया ये देवा विचित्र सक्रमेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुझे सोडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बगीसरको. तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फोव कर. जो जियेताय आनी राज करताय ससनाच्या ससना. तुका सुमिया जेजू महिमा तुका सुमिया जेजू पदवी तुका सुमिया जेजू हालेलुया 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 हालेलुया